सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्तरिं देवं सुरासुरनमस्कृतम् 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 सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं
देवं सुरासुरनमस्कृतं सदोर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं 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 देवं सुरासुरनमस्कृतं सदोर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत्
सदोर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् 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 सदोर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम्
सदोर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतं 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 सदोर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं
सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् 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 सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम्
सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वा
सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम् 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 सदूर्भुजं पीतवस्त्रं सर्वालङ्कारशोभितं ध्यायेत् धन्वन्त्रिं देवं सुरासुरनमस्कृतम्
चतुर्भुजम्